भौजैया कह तरीका कि बीए में पढ़ के देवर गाड़िया चलावे ए माई देवर के लगाई सरकारी नौकरी ए माई देवर के लगाई सरकारी नौकरी। बीए में पढ़ के देवर बीए में पढ़ के देवर गाड़िया चलावा ए माई देवर के लगाई सरकारी नौकरी ए माई देवर के लगाई सरकारी नौकरी। लगी है नौकरिया माई लगी है नौकरिया माई चुनरी चढ़ाई गए माई देवर के लगाई सरकारी नौकरी माई देवर के लगाई सरकारी नौकरी माई देवर के लगाई सरकारी नौकरी। बोलिए शेरा वाली मैया की जय। कहे से कि देवर भौजाई के प्यार बा कि भाई देवर के फिक्र इतना करेली तब तो सीता के माय के दर्जा मिलल है। माय के दर्जा कैसे मिलल? बोलिए शेरा वाली मैया की। किनको खोज रहे हैं? आपका तो यहाँ है। एक गुरु बहन कहती है क्या, अरे गंगा जी के मटिया से निपले अगनमा एक गंगा जी के मटिया से निपले अगनमा कलश धरवलीना ए माई कलश धरवलीना ए माई नौरतन में तोहरा के हम सीधा से बोलवलीना ए माई नौरतन में तोहरा के रउआ के बोलवलीना ए सोने सिंहासन रतन धराय सोने के गेरुआ गंगा जल पानी ए चरण धोलाई बिना ए मैया ए आसनी बैठाए बिना ए मैया नौरतन में तोहरा के सरधा से बोलवलीना ए मैया रउआ के सरधा से बोलवलीना ए मैया नौरतन में मैया के सरधा से बोलवलीना ए पंचन ए सोने के थाल छपन रंग मेवा सोने के थाल छपन रंग मेवा भोगवा लगवलीना ए माई के गजला पहनवलीना ए माई हो नौरतन में सरधा से रउआ के बोलवलीना ए माई नौरतन में सरधा से हम रउआ के बोलवलीना ए माई नौरतन में सरधा से हम रउआ के बोलवलीना। कसिया क्या ए गंगा जी के मटिया से निपली अगनवा गंगा जी के मटिया से निपली अगनवा कलश बैठवलीना ए माई हो कलश बैठवलीना ए माई हो नौरतन में रउआ के सरधा से बोलवलीना माई हो नौरतन में मैया के सरधा से बोलवलीना। कांचन थाल कपूर के बात कांचन थाल कपूर के बात आरती उतारनीना ए माई हो आरती उतारनीना ए माई हो नौरतन में सरधा से रउआ के बोलवलीना ए माई हो नौरतन में सरधा से रउआ के बोलवलीना। प्रेम से बोलिए शेरा वाली मैया।